आगे। हाँ, आगे। के कही सै डॉक्टर ने, के बताया सै? ये बताओ था माँ, गैस बन रही सै पेट में, और के बताओ था? ल्यो, बस इसे चीज की कमी रह रही थी, कर दी पूरी इसने। बन गई इसके गैस। क्यां बणा सै, के खाओ सै इसा या? मन्ने के बेरा के खाओ सै के नहीं। बाकी खाण पीण का ध्यान तो राखदी कोन्या, गैस इसके ना बनेगी तो और के म्हारे बनेगी? माँ, इसा क्यों कहण लाग रही है तू कि मेरी चीज सेध गी होगी? तो सेध भी इसे कै गई, म्हारे कोन्या सेधदी। जो हम खावां वही खांदी होगी, के तेरे तै किमे न्यारा देवां सां हम? माँ, फिर मेरी के गलती है? गलती है सारी तेरी सै, और मेरी गलती मान रही तू। किमे तो सोच ल्यो, ताम भी थारी माँ की तरियां होगे। न्यू तो देख ल्यो, मैं थारी लुगाई हूँ। ओहो, महारानी की जबान भी चालै सै के? माँ वर्गे होगे। मेरा बेटा सै, मेरे वर्गा नहीं हो, तेरे वर्गा होगा के? तेरे वर्गी लुगाई तो 36 खड़ी कर दूंगी मैं। माँ, मैं न्यू थोड़ी कहूँ, न्यू तो देख ल्यो। डॉक्टर ने बताया, मन्ने के जानबूझ के गैस बनाई है पेट में? अरे, हमने तो कोई भरोसा ना तेरा, तू के करे सै अर के ना करे है। बेटा, इस गेली तो मैं सुलट लूंगी। जाओ, वो रामफल आया था और उनके खेत में किमे काम सै, जा, इसने मैं देखूं हूँ। जा इब। घेटी में उठा दी थी लुगाई के। दे दे, ये बेरा। हाँ, कड़ै भीतर नै, मन्ने नू बता दे, बालक जामण की जो मशीन होया करै, वा तेरे भीतर में सै के कोन्या? माँ, तू न्यू क्यों कहण लाग रही है? एक लुगाई एक लुगाई का दर्द समझा करे, और तू मेरे पे ताने मारे। और के करूं तो? नू दर्द समझण समझण में मैं तो रह जाऊंगी। मेरा घर का वारिस तो आण तै रह्या। अरे मैं नू तो कोन्या कहती कि मन्ने पोता ही चाहिए। अरे कम से कम एक पोती ए दे दो, मैं तो उसे में संतुष्ट हो जाऊंगी। माँ, होगा जद होगा, मैं कित तै पैदा कर द्यूं? मन्ने नहीं बेरा, तेरे खातर यो आखिरी मौका सै। पाछे नू ना कहिए भई यो के करया सै माँ ने। मैं मेरे लिया पर आगी ना तो घणी भूंडी बनाऊंगी तेरे मैं। ठीक है। ये मगरमच्छ आले आंसू मेरे आगे ना बहावे, आई समझ में? मेरे पे कोई असर कोन्या होवे इनका। माँ, न्यू बता, बार बार गड़बड़ हो जाए, मैं के जानबूझ के करूँ? अरे इसा तो है ना कि मैं माँ बण ए ना सकूं। हाँ, कोन्या बन सका तू। ये जो गड़बड़ होवे है ना, नू लगा ले, एक बांझ बेल होया करे, उसी सै तू। माँ। उसके फूल तो लागे हैं, पर वो झड़ जाए है। वो काम तेरे गेली बन रहा है। और मन्ने नू लागे है, इब तो किमे न किमे इंतजाम मन्ने ही करना पड़ेगा। कोन्या बस। माँ, बांझ ना कहवे, एक ना एक दिन मैं भी जरूर जामूंगी। बस रहण दे, जामेगी तू, बहुत हो ली है, बख्श दे हमने, बताण लाग रही सूं। आखिरी मौका सै तेरे खातर यो। ठीक है माँ। आगे नै मर ले अर काम कर ले किमे। बेरा कोन्या कौन सी निरभाग घड़ी थी जो इसने ब्याह के ल्याई थी। बस एक धोले चाम पे डूबगी थी, मेरे भी फूट रहे थे उस टाइम। अरे मानसू। हाँ बाबू। न्यू बता, मेरे कट्टे ठा के धर देंदा, दिखे बागड़ा उल्ला पड़्या है। पड़े रहने दे ना बाबू। के? तन्ने कोनी बेरा। के हो गया? राहुल ने देखण खातर आऊंगा आज। वाह, घस्से मार। फालतू बात कोनी करे, घस्से के हाथ मारूं था। राहुल ने देखण खातर आऊंगा, थोड़ी सफाई सफाई कर दे, थोड़ा सुथरा लागे। फिर राहुल ने, भाई ने देखण आओगे, घर ने देखण आओगे? तो बेटा घर ने भी देखेंगे। एक बार घर में सफाई होगी, सुथरा कोनी लागेगा? एक नू देखा आगे ना। बाबू, एक बात तो। हाँ। भाई ने देख लेंगे। पर देखदे आ भले, घर भी कौन देखे, वो किम्मे भी कौन देखे पाछे। अपना भाई सुथरा इतना है। अरे भाई तो सुथरा सै बे, घर भी तो सुथरा होना चाहिए। बैठ के रोटी खावांगे आपां। स्याणे माणस का हारा, कुत्ता ही भूंदड़ मार के बैठा है। कोई बात नहीं भाई, आ जा, भाई ने कह दो। तो कोनी करा किमे? ब्याह उसका बाबू होगा, बाबू मेरा थोड़ी होगा। मेरा मैं आप कर लूंगा काम। ब्याह उसका होगा, इस बात का ही बेरा है। फिर काम तो छोटा भाई करया करे, बड्डा कोनी करया करे, ठीक सै? बाबू। और देखे गंडासा में तेल पानी गेर ले, ये वो काला तेल खत्म हो गया बाबू। काला तेल, मोटरसाइकिल सर्विस करवा के लिया, जब कोनी लिया? अच्छा, देख कही थी ना मन्ने, वो लिया ये तू। अगला मिला 50 रुपये रहने दिए देन में। 50 रुपये? 50 का बिक गया वो। अपनी मोटर का थोड़ा ठीक था तेल, घणा खराब हो। तो मैं किसी में घाल दूंगा, हाँ, तू घाल दी। फिर और ले आंदा कोई, किन्नू को और दे दे भाई, मैं गंडासा में गेरना थोड़ा। कोई बात नहीं, ले दूंगा फिर। दिखाइए। हाल भी है तो। हाल जब तो कहूँ। इसे दवाई दवानी पड़ेगी बाबू, न्यू बात कोनी बने। दवाई के होती है इसमें? टिक्के लवाने पड़ेंगे इसको तो। फालतू बात ना करे कर तू। फालतू सारे मजाक का मूड में रहा है। बाबू, मजाक कोनी करता, सीरियस को हूँ। सीरियस के हो? देख, डॉक्टर वो इसके मिस्त्री आ जाएगा, है। इसके नट नट टाइट कर जाएगा, अरे गिरारी गिरी ठीक कर जाएगा। वो आपे ग्रीस गैस दे जाएगा, आप इनको नहीं हाथ काले करने से। यो फिर न्यू होया कुकर ढीला, के बात होगी? हैं? सारा याद है तो। काल बेरा कोनी था, वो पाले का सानी काटी थी। अरे उन सूर तो कोन्या, उन नाट ज्या तो वो भुंडा मुंह करके बैठ के बेरा के काट दिया होए, देख दांदे भी। के तो वह इसमें माणस काटण है, वो सानी काट के ले गए हैं। फिर न्यू एक तो आराम तै चलावे को फफेड़ के मार दे, दे तार तूर। अरे ये बोतल आड़े धर राखी है। बिरानी चीजां दोनों हो जा, तोड़ दे एक बार में। बेरा है बोतल कै रुपये है यार, पड़ जे तो। के टोहण लाग रहे बाबू? नैनो। राहुल। नैनो? नैनो लिया है। ना, नैनो तो है टाटा कंपनी में। ये नैनो रही भाई। अच्छा, दूसरी नैनो है। है दूसरी खेत वाली। हाँ, खेत वाली नैनो। भाई, नैनो, नैनो का हमने बेरा कोनी। भाई तो बता दी। तू बता दे। क्या हो गया? और ना। हाँ। तन्ने देखणी है आज। मन्ने देखणी है। हाँ। अरे मन्ने देख के क्या करेंगे? तन्ने देख लेंगे। मेरा क्या करेंगे? दे ले बाबू। अरे मजाक कोनी कर, रिश्तेदार। देखिए बाबू, ठीक सै। कैसे तो लाग। दाढ़ी मूछ कटवा दे, बहू बढ़िया। इसके तो ना सारी आने। साची कहूँ भाई। तेरी साली लागू हूँ मैं। फिर बड्डा भाई कोनी? फिर बड्डा भाई, बड्डा भाई दोस्त बड्डा भाई तो ना आँखां की शर्म होया करे, ठीक सै, मैं तन्ने बाबू तो रगड़ा देखूं ना, तन्ने इतनी देर में भीतर भाजना चाहिए। भाई, एक बात बता, सुन, मैं तेरी शर्म करी जाऊं, है, तेरे तो बोलूं ही नहीं, फायदा के बड्डा भाई होण का? बड्डा भाई ना, मैं तो देखी अपना दोस्त तन्ने बड़ा है ना। फिर तो गेरा का के? गेरे के का दे? नाड़ काटेगा। बाबू देखिए पेट। फिर पेट तो अच्छा ही है। पेट अच्छा कोनी, नजर लाओ छोरे के। क्या था? पकड़े खड़े हो थम ही। इसमें न्यू पकड़े खड़े तो ये हाल है रे, ये देख। इस हाल तो गए वो ताऊ पाले यार के आए थे सानी काटण। हाँ, तो वो बेलखने। छड़े थे उसमें, वे काट दिए। तन्ने रोके, तन्ने रोके कोनी भाई? पाछे वो कट लिए सब, मेरा पाटे वो कोनी हरी हरी छांगण सी। हाँ, अच्छा, हाँ। वे काटे से। तो फिर काट लिए तो काट लियो। हाँ, काट लिए तो काट लिए बाबू। यो काय कौन सा लगा देखे, वो जब चलावा था ताऊ पाले, तो परली का ज्यादा लागे था। हाँ, इतना तो ऊंचा उठा था यो। लाकड़ काटे होंगे। शुक्र से और तो किधर उठ के किधर गया कोनी। फर्श लगवाई जाओ था मैं। कोई बात भाई, के करा बाबू? गई पिटो, कोई बात नहीं। बाबू, किसी ने भी न्यू कह दे भाई, म्हारे कर लिए ये चीज, फलाने का म्हारे कर लिए। बाबू, दे मेरी बात सुन, मैं वे देखणी आऊं ना, उनने नाट ज्या। क्या था? क्या था भाई? ये तन्ने न्यू कही, कोई बात ना, तो उन तई कह दी, कोई बात ना भाई, म्हारा छोरा नाटे है। देख लिया भाई। अरे फिर घर में बहू आ जाएगी, काम का सारा भाई, ये भाई रुक तो जाओ रहा है ना। राहुल, इसने कोई नहीं बूझ राखी है, तू न्यू करिए कट्टन ठाए धर दे, ठीक सै। मैं भाई ने मना ली, फिर धराए बाबू, कट्ठे धर देंगे। मेरे बेटे, एक हाथर का एक बहत्तर का, दोनों थोक बराबर के, वो काम हो रहा, कौन सा है ना काम नहीं करना। और वो तो ये मस्ती भी करे, जाहिर काम अपना आप कर दे, इसी बात कोनी। आराम करवा लो महारानी पे कितना है। काम करने की ना कहो इसने। सुना है के? क्यों रहा है? पेट में दर्द हो रहा है। पेट में दर्द। और तेरे बात हजम ना होंदी। क्यों रोंडरे करया करे? स्याणा, मैं के झूठ बोलूं? मेरे पेट में दर्द हो रहा है, जद सुत्ती होगी, के मन्ने शौक लाग रहा है। तेरे नहीं हो रहा किम्मे, ठीक है? तेरा हल्का सा पेट में दर्द हो तो साबत गाम में डुंडा पिट जाएगी। तो मैं सच्ची कहंदी होगी, तम यकीन क्यों नहीं करो? तो गोली घणी है पड़ी सै घर में, वे ले लिया कर। मन्ने न्यू बता पहले, उसके ऑपरेशन की दिक्कत ही। भूल गई मैं। हाँ, भूल गई। मेरा काम तो तन्ने करना है ना। ए, न्यू बताओ, पेट में दर्द हो गया तो परहेज करूँ, सोऊं थोड़ी देर, गोली ले थी मन्ने। भागवान, एक बात बताऊं, तेरा किम्मे ना होना। इसी बात क्यों करया करो तम? कम से कम आराम तै बोल लिया करो, मेरा भी दिल नै शांति हो जे, भी कोई तो मेरे गेला है। अरे तो तेरा दिल नै शांति मिल जाए, म्हारा दिल है, उसने क्यूकर समझावां? के हो रहा थारा दिल के? तम तो मन्ने समझ लियो, क्यों सब दिन टोंट मारया करो, कहण नै माँ थोड़ी है के? अच्छा, मैं तेरे टोंट मारूं हूँ, जो यार दोस्त मन्ने कहवै है, मेरे ना लागती दिल में, हैं? के जवाब दूं उनने? स्याणा, इसमें मेरा के कसूर है? न्यू तो बता दे। जिस दिन होवेगी बालक, उसी दिन होवेगी। कसूर? मैं किस तरह जाम दूं? एक बात बताऊं के? कसूर सारा मेरा सै, मैं तन्ने ब्याह ल्याया। जब मन्ने न्यू बेरा होंदा ना तू भाठा सै, तो ओड़े छोड़ आऊं। मैं क्यों भाठा हूँ? कै बार तो हो लिए, गड़बड़ हो जाती, इसमें मेरी क्या गलती है? गलती सारी तेरी ही सै, गड़बड़े होंगी। क्यों? पूरा भाठा बालक होणा ना। न्यू बताओ, मन्ने ऐसा के कर दिया जो गड़बड़ हो जाए? तू, हाँ, बोल, बोल, बोल। सारी हाण दोष दे जाओ, थारी माँ तो कहे जाओ, जो सी कहे जावे, थारी तो लुगाई हूँ मैं, थोड़ा घणा तो रहम कर लिया करो। मन्ने बेरा सै तू मेरी लुगाई सै, फिर लुगाई का फर्ज हो है माणस की वंश बेल चलाण का। तो फिर मैं चलाए भी राजी कोनी के? हर प्रयास करूँ नी, सारी गोली दवाई टेम पर लेऊं, फिर भी बेरा नी क्यों गड़बड़ हो जे। सारी तेरी कमी सै, तेरी गलती तै। ठीक है, के हो गया था? क्यों, जिस दिन बालक हो जाएगा नी, उस दिन कहणा बंद करोगे तम? इतने तो न्यू एक बोलोगे। वो तो भला ही दिन होगा, जिस दिन पूरा बठा बालक हो लेगा। ठीक है, बस घणी ना सुनाओ, मेरा सिर पाटण दा हो रहा है, पेट में दर्द तो पहले हो रहा है। ओहो, आईसीयू में भर्ती करवा दी तूने? ना, ना, मन्ने कड़े भर्ती कोनी होणा, बस जीण द्यो सुथरी ढाल। जीणा यो है, खड़ी होकर कपड़े प्रेस मार दे, खड़ी हो ले। जे बिना प्रेस करे पैर के चले जाओगे तो क्या दिक्कत हो जाएगी? जितना कहा जा ना, उतना ही काम करया कर और उतनी ही बोल्या कर जितनी जरूरत हो। फालतू जबान मन्ने आच्छी ना लागे। खड़ी हो ले। फिर क्यों नहीं आ जा? खड़ी हो है कोनी? काम की ना बताओ इस लुगाई ने, आराम करवाए जाओ बस। अर ढंग तै मारिए प्रेस, कदे फूक दे कपड़े ने। चाची। ए, सुशील, आजा। ठीक सै? हाँ, मैं तो ठीक सूं, तेरी सुणा। बढ़िया। के बात, आज इतना गामड़े में, किमे काम था के? ना, बस मैं तो न्यू हांडती फिरती आ गई थी। चलो, बढ़िया करया आगी तो। बैठ के बतला लेंगे दो घड़ी। ले तो मैं खा ला जाया हम चाची धोरै। अच्छा ही करया ये तो। और नू कहती थारी बहू के आसंग कोनी, के ज्ञान है? ज्ञान के होणा था, ठीक सै, आसन को मर्दी न वा। मर्दी कोनी, नू कुकर बोलण लाग गया? और बता सुशील, कुकर बोलूं, हैं? बालक पेट पड़ ज्या है, फिर दिक्कत हो ज्या है, फिर बालक पेट पड़ ज्या है, फिर दिक्कत हो ज्या है, के करूं इसका? फिर थम नोड अस्पताल में लेके गए थे, के बताया इन्हें? किमे कोन्या, बस होगी दिक्कत। इब क्या तो हुआ है के इसा या खावा पीवा है बेरा कोन्या, जिसा हम खावां हां, उसा ही तो इसते देवां खाण पीण का। घणी करे तो नू कह दे है, गैस बन गई, बता। गैस कोनी, कदे कोई और दिक्कत हो, थम और किते स्याणे सुट्या कर दिखा लो चाची। ए सुशील, तने तो ना अच्छी बावली बात करणी सै। नू का किमे और दिक्कत हो, जे किमे ऊपरी पराई आली दिक्कत हो ना, तो ये नू कोन्या हांडै, तने बेरा सै ना, इतनी समझदार सूं मैं, के बेरा लाग जे ऊपरी पराई का मने। इन कहानियां को होंदी बेरा को लाग्या कर चाची, ठीक सै? देख सुशील, इस बात ने मैं तो मानदी कोन्या। क्यों देखूं हूँ, चल मान ले घर में होई ना, तो किसे का तो देखा ही सां भी उनके या दिक्कत हो रही सै, उनके दिक्कत होवे ना, उनके तो रंग ढंग ही न्यारे हो जाए हैं। अरे इसा किमे कोन्या। किमे ना बेरा लाग्या कर, ठीक है? रहण दे। एक बार थम जाके पूछ लियो किसे तै, स्याणे सुट्टे पर दिखा ए बे, हाथ जोड़ां सां, स्याणे घर खाणे, इन ते तो राम बचावे, हमने जरूरत कोन्या। हाँ, डॉक्टर आली सै, कहवे ना, उस डॉक्टर धोरे ले जाएंगी, बाकी स्याणा सुट्टा का तो नाम ए ना ले। जी मन्ने नू बेरा सै भी म्हारे घर में ऐसी कोई दिक्कत सै ही कोन्या, तो क्यां तै मैं उल्टा चक्करां में पड़ूं? एक बार जाएंगी, बता देंगे, नारियल लिए, फलाणा लिए, ये नू कर दिए, नू कर दिए, वो 1500 का चूखड़ा सा चास देंगे, फिर नू कह देंगे, बता देंगे, या दिक्कत सै, इतने रुपया का खर्चा और सै भाई, 15-20 हजार रुपया का, झपट लिए, पाछे बस वही रांडी रोणी। देख ले चाची, मेरा तो मतलब समझाण का फर्ज था, और थारा जी में वो करवाओगी। हाँ, वही तो कहूँ हूँ ना। देख, अरे कड़े पड़े सैं आजकल ये स्याणे सेवड़े आले, किमे कोन्या धरया इनमें। अगर किमे दिक्कत सै तो अपणा डॉक्टरां धोरे जाओ, घरेलू इलाज घणे सैं, वे कर लियो। और बाकी बता दी ने, इनका तो जिक्रा ही ना करे तू। देख लियो, और दवाई दुई दवा लो फिर थम। अरे दवाई दुई तो दुआने लाग रही सां, इब गए हां डॉक्टर धोरे, भिवानी तै दुआ के ले आए सां, तो इस तै और कड़े लेके जावां, मन्ने नू बता। वे भी नू कह ठीक सै भाई, ये बालक पेट में क्यां तै कोन्या रहंदा, वो तो उस ऊपर आले ने बेरा। मैं तो ना धाप गई इस तै, भगवान कसम तै। इब जी तो इसा करे ने, या तो खुद मर जाऊं या इसने मार दूं। देख लो, किमे परहेज परहेज करवा दिया करो। परहेज नहीं, इसने गोदी में उठाई उठाई हांडूंगी के? ठीक सै, थम मानो तो हाथ कोनी। हैं? हाँ, तू कित चाल पड़ी? रुक जा, उसने रुक्का मारूं हूँ, चा बना देगी। ना, मैं कोनी पींदी चा। क्यां तै? ना, मन्ने गर्मी में कोनी सुहावै चा, ठीक? फिर के पीवेगी? किमे कोनी पींदी। मैं तो चंपा का बेरा पाड़न आई थी, ठीक है? फिर भीतर सै, चली जा, जा। ठीक। पूछ ले उससे, बतावा तो किमे। ठीक है चाची। ये काल के बालक हमने बतावांगे, स्याणे से पटक जाओ। अच्छे। मनसू। हाँ बाबू। बेटा देख, रिश्ता आली चिंता थी आपां ने। राहुल का रिश्ता भी हो गया है, अर इब घर बनाणा पड़ेगा। फिर बाबू घर बना ले, इबे के नू तो एकदम थोड़ी के भाई इबे ब्याह करेंगे। भाई, मैं बताऊं, अगले नू समझ ले, छोरी आले तावल करे यार। इब उनने कह तो दी अक जी 6 महीने और, मगर 6 महीने काढे कोनी। इब देख लिए, कोई दिन में कंधे दिखेंगे, अक जी ब्याह ले लो। और बाबू, तन्ने बेरा, हाँ? इबे तो ढूंढ सारा रह रहा है, यो बनाना है। इसमें मेरे ख्याल 2-3 महीने लाग जाएंगे। हाँ, यो तो पाड़न में 2 महीने पाड़न में, 3-4 महीने बनाने में तो। हाँ, तो जिब्बे तो इब तावल करनी पड़ेगी बेटा। हाँ। इसमें तो फिर मेरे ख्याल तो 5-6 लाख रुपए तो मेरे घर में लागेगा। हाँ। कह रहा सर अभी नहीं। हाँ, लाग जाएगा इतना तो। और 5-6 लाख फिर ब्याह में। उसमें भी कह रहा ना सर है। तो फिर क्या हो गया? हाँ भाई। क्या हो गया कि 10-12 लाख रुपया लगा। फिर 10-12 लाख रुपए घणे हैं। अरे दोनों भाई कमाओगे दमड़ दमड़, तो 10-12 लाख रुपए तो के घणे हैं। अरे इसा तो मैं भी ठाली को बैठा ना। हाँ भाई, मैं भी किमें न किमें थारा सहारा लाऊंगा। ना, तू तो के सहारा, मैं आपे कर लेंगे। क्यों रे, मेरी यारी बस खेत में जाऊं सूं मैं ना सारा। तेरी तो पेंशन पे तेरी। पेंशन वाली तो बात तेरी ठीक सै, न्यू खेत में भी काम धंधा करूं मैं। हाँ। अरे ये तूड़ी ताड़ी। ओ बाबू, एक बात बताऊं? हाँ। जब मेरी माँ होती ना, हाँ। तो ठीक होता। तेरी माँ याद सी आण लाग जा। याद नहीं करया करते, जो चल्या गया सो चल्या गया। अर माँ बाप सदा किसके जिए, एक दिन तो जाणा है। मैं तो आप भगवान नै न्यू कहूँ, ठीक है। जो चलते हाथ पैर चले जावां, हाँ, तो 2 साल पहले ले जा कि मैं ना, कम तै कम भी 150 साल का हो जाए। हम वह 150 साल छिक ले हैं जी के ना। और फिर दूसरी बात भाई। जीण तो अच्छी क्या बाबू? और मैं छिक रहा। क्या छिक रहा? वो बाट देखो तो हमने दोनों भाइयां ने गेड़े में दे दो। अच्छा। और फिर चल दे बना दो, कोई जरूरत नहीं म्हारी। फिर मामा के जाना उल्टा जाएगा। उल्टे आवे, फिर देखिए छोटे छोटे दूसरा रूप में आवे। फिर एक काम करिए अभी तो। हाँ। तेरे सेती मामी ने ले चलिए। तम के करेगा? के करा, फिर उल्टे आ जाऊंगा, मैं भी आ जाऊंगा। तो हमने कोनी भेजा उल्टे। फिर क्या? थारा तो जूत मारेगा उड़े गेरे के अड्डे, न्यू कहा थारी तो ड्यूटी खत्म हुई है, गुंडी पे कराएगी। फिर जब एक बात बता दूं मैं। हाँ। जब तू स्कूल में 9 बजे बुलाया हो और चला जा तू 8 बजे, तो 1 घंटा के करेगा? नू नहाना पड़ेगा ना। जब प्रिंसिपल क्लास में कौन बैठने दे? जब मास्टर आ रहा हो, कोई सवाल अपना रह रहा हो तो अपना बूझ लेंगे। यो काम भी तो उसका बाबू। यो कोई नहीं होंदा, टाइम टाइम में होगा किसी चीज का। ना बाबू देख, आई खेती कट रही, न्यू बता अपने गेहूं आ रहे थे, हाँ। ये काट दिए ना, दाने घर ना आएगी, अनजाई ना आया। ओ बाबू, तू स्पीच ना दिया कर, और ना यार, ना यार की बात करया कर, ठीक सै ना? मैं तो कड़क, तन्ने आपे तो बात छेड़ दे, फिर आपे न्यू वही जो स्पीच ना दिया यार। फिर? हैं, चिट भी तेरी, पट भी तेरी। तन्ने कहता बोला बाबू, फौज की नौकरी की तैयारी करूंगा, तन्ने वा भी कोनी करी। ना, कोनी करते। तो सवेरे दड़ी पक्का खा जा, और फिर ऊँघ खाने टाल कर दी। खाने टाल के कर दे, इसकी मैं प्रैक्टिस करे अगर फौज फाज का फिजिकल पाड़े को, किते नौकरी लाए जा, पाँव भगड़िया हो जा। फार्म तो लिखण दे बाबू, वैकेंसी फार्म ना लिखणी पड़ती तो। लिखण ला रे फार्म, ये दुनिया लागण ला रे, थारे ले फार्म कड़ चले गए। मार ले, तले दब रहे हैं, तले दब रहे। टाइम लागेगा। फल दंड बंड ना मारिया तो पेटा होगा ना, ठीक सै ना। बाबू, समय ले। वो तो बोलना कोई नहीं ना, और मैं तने दूंगा धार पर धार। अच्छा। हाँ, के है, मने बेरा तो कुआ उसका फोय ला दे है, अकेले लेके दे दे कुआ मेरे, असली मम्मी का तो उसका सिर पर चढ़ा रहंदा, चलो, वा तो कोई बात ना, गैल छुटाएगी। गैल छुटाएगी। फिर एक मैं बात कहूँ था। के? बुलेट ले ले। बुलेट घेरा। हाँ, बुलेट बैठाए मने किते पटक दिए, राम हेल ले पड़या पाऊंगा उड़े। बाबू नू क्यों कह? अरे फिर चंडीगढ़ के भाड़े करा, गधी ठाण में पड़ी सै, बुलेट ले लिया। ढूंढ बना दे नुआ बाबू, 12 लाख लगे। कुत्ती मरी पड़ी थी अपने प्लाट। कुत्ती मरी पड़ी थी, पड़ी रही कुत्तड़ी का के करना, तन्ने काज करना है। गोसा सा लगा दे उसका। गोसा, गोसा था मेरा, इस कोनी सा लगाओ, मने ढंग लागे कि बुलाए दे। ओ बाबू, तू तेरी बात ना रह गया। और किसकी करूं? पड़ोसी है कर दिया कर। पड़ोसी है क्यों? पड़ोसी है, अगले तो पाले की कर लिया अपना गंडासा तोड़ गया। यो भी ले जाना पड़ा ठाकर ने। किसका फोन आ गया? हेलो। हेलो। राम राम जी। राम राम। ठीक सो के? हाँ, ठीक सां, थारे पर के सां कोन्या। नू किस तरह बोले जी? मैं बोलूँ जो कर ठीक बोलण लाग रहा हूँ। तो मेरी बात सुन, आ तेरी बाण ने ना, टूम ने ले जाओ, नी खामखाए मर जाए मेरे हाथा ते। हाथा ते मर जाएगी? हाँ। के बोलण लाग रहे हो जी तम? ठीक बोलण लाग रहा हूँ मैं, जो बोलण लाग रहा हूँ। मेरी बात सुनो, जो किमें बात सै ना, वा साफ साफ बताओ। साफ साफ बता दी, आ थारी टूम ने ले जाओ आड़े ते, मन्ने इसी बनने की जरूरत कोन्या। हाँ, तो फिर किमें बात होई तो ले, हम उसने धमका देंगे, बात तो बताओगे, नू कुकर ले जावां, ब्याह राखी सै। क्यूकर के, मोटरसाइकिल पर आओ और बिठा के ले जाओ टपक देसी। देखो, मजाक करने की वो ना है, ठीक सै? हाँ, तो मैं मजाक ना करता। मैं जी, एक बार उससे बात करवाओ चंपा ते मेरी। मन्ने बात करा राखी है। जद ये हमारी वंशबल नहीं चलावेगी, तो हम इसकी धोक मारेंगे दांडी धर के ने। तो फिर या के इसका हाथ की बात सै जी? ना, म्हारा हाथ की बात सै। देखो जी। छह बै गड़बड़ हो ली। कोई बात कोनी, भगवान सारे काम ठीक करेगा जी। भगवान तो सारे काम ठीक करने लाग रहा सै, अर थारली भाण के मन में कोन्या। या के जी उसके हाथ की बात सै, भगवान की मर्जी सै, उसका आगे किसी का जोर चाले है? इसमें भगवान के करेगा? जो मैंने बता दी, मैंने राखनी है ना। ठीक सै जी, कोई बात कोनी, मैं मेरा बाबू ने भेजूंगा। मेरा भावें चाहे काला चोर ने भेज दे, अपनी भाण ने ले जाओ बस। थाम तो जी खामखा ए नू बातां बढ़ान लाग रहे कोई। जद राहुल मन्ने बता दी ने, खामखा ए मेरा हाथ मर जाए, थाम म्हारे पे। मेरी बात सुनो जी, थामने कई देर होगी इतने बोलते बोलते, ठीक सै? के हाथ लगाओगे? ना, के करेगा तू? मैं नू कहूँ, एक बार थाम हाथ लगा के दिखा दियो, जब थारा बाजू में हाथ पा जा तो। जब भलाई चाहवे ना तो ले जा। मन्ने बता दी जी, मैं नू सोचूं हूँ, क्यों खामखा ए ओड़े दुनिया का तमाशा दिखाया, ओड़े मारता भी भुंडा लागूंगा मैं, नू कहेंगे गाम आले थारे, बटेऊ ने पीट गया। आहो, रहन दे, इतनी आसंग कोन्या तेरी, भाग रहा छतरी। ठीक सै जी, कोई बात कोनी, बेरा पाट जाएगा वो तो। हाँ, ले जाइए ने। ले जाऊंगा, कोई बात कोनी, म्हारे के भारी सै, थामने भारी हो रही, थारे दाने खत्म हो गए के? हाँ, म्हारे दाने तो टंकी भरी धरी सै, ठीक सै। कोई बात कोनी, काट दे फोन। के बात होगी इसी? बाबू तो बतानी पड़ेगी। माँ। बोलो। किन्ने गई थी? कुआं में पड़न गई थी, पर कुआं में पानी खत्म हो रहा था, जब उल्टी आगी मुड़ के। सारी हाण उल्टी क्यों बोल्या करे तू? बस मन्ने न्यू पूछ्या होगा, कई देर होगी तन्ने बाहर जाई ने, माँ किन्ने गई थी? तो तन्ने के मतलब सै, नू बता दे, किसे काम जाऊं, के करूं हूं, के नहीं, तन्ने तो बतानी जरूरी सै के? जिब मैं तन्ने किमे मान दिया कोन्या। माँ, मतलब क्यों कोनी, मैं किस घर में कोनी रहंदी? माँ, मेरा भी फर्ज बणे, मैं थाने बता के जाऊं, और थारा भी फर्ज बणे कि मैं बाहर भीतर जाओ तो बता के जाओ। अच्छा। सुन तो, वो बीरमती कोन्या, उसका पोता हो रहा था, गीता में जा रही थी उड़े मैं, बता इब। माँ, फिर आराम तै भी कह सके, सारी हाण क्यों खाण ना होई रहवे? अच्छा, मैं तेरे तै उरे आराम तै बतलाई जाऊं, हर बार जाऊं हूं मैं किसे के धोरे, उठूं बैठूं सूं लुगाइयां के बीच में, तो वे चार बात सुनावे हैं, जिब के जवाब दूं उनने? माँ, लोगां का काम तो कहण का होवे, क्यों सुणे करे तू? उल्टी जवाब दे दिया कर नी। बेरी कोन्या मैं, सारी सुणे मन्ने, हर के उल्टा जवाब दे दूं उन तै, वे किमे गलत कोन्या कह, सही कहवें सैं। तेरे तो साल साल, दो दो साल बाद में ब्याह था, उनका किसे का पोता, किसे का पोती, दाऊ राजी राजी खिलावें सैं, हर अड़े बांझ बोजड़ा किते का। माँ, क्यों इतने ओछे बोल बोल्या करे? जिस दिन मेरा हो जाएगा बालक, वा बांझ बोजड़ा सारे हट जाएंगे। अच्छा, ओछा बोल भी मैं बोलूं सूं, हैं? शर्म आवे तन्ने बोलदी हाणी किमे? नू तो देख ले किसने के कहण लाग रही है। सासू सूं तेरी सासू। ये तो शुक्र मना कि मैं तेरे गेली किमे घाट बात कोन्या करदी ने, नहीं तो ना कोई और होंदी तो मीठा तेल ढोल के अर आग लगा देंदी तेरे में। माँ, सही है, तू आग लगा दे, जी तै मार दे, या रोज की कलेश तो कोनी सुननी पड़ेगी। तो एक दिन मर जाऊंगी मैं। यो कलख भी म्हारे पे क्यों लगावे सै? घणी कुआ जोड़ सै, किते मर जा। वा देख, रोड भरी चाले सै साधना की, कोई ट्रक तले आ जा, म्हारा पेंडा छोड़ दे। माँ, न्यू के मरे जावे, मन्ने किमे गलत काम करा के जो मैं मुलक होके मर जूं? अरे, एक आस औलाद का मुंह नहीं दिखा सकती, इसतै घणा गलत काम के करेगी तू, मन्ने नू बता दे। बेशरम, जिनके बालक नहीं है ना, बांझ सै, वे लुगाइयां घर तै बाहर भी कोनी निकले। अर अड़े देखिए, लाली, पाउडर, बिंदी, नू सज संवर के खड़ी होवेगी, राणी बस नवेली बहू सै। माँ, सुहागण भागण होवे, सिंगार तो करना ही पड़ेगा। तो सुहागण भागण भी है ना, यो सिंगार भी बालकां के लिए सुथरा लाग्या करे सै। भाई हाँ, देख, दाऊ ब्याह थी आके घर में आई थी, सब सुख शांति है, एक आस औलाद दे दी, और के चाहिए, राजी राजी रहो। पर तन्ने इतना सा भी सपना मेरा पूरा नहीं कर पांदी तू, इतना सा भी। माँ, हाथ जोड़ूं मैं, ना ताने दिया कर, आराम तै बतला लिया कर। देख, सारी लुगाई आपस में किस तरह मिलजुल के रहवे। तो उन लुगाइयां ने आपकी सासुआं ताईं पोता पाती दे राखे सै, तेरे की ढाल कोनी करम जली। जो मन्ने नू सवेरे उठते तेरे वर्गी की शक्ल देखनी पड़े है और चार बात सुननी पड़े लुगाइयां तै। बेशरम कड़ै की, जबान जितनी मर्जी लड़वा लियो इसतै कैंची की ढाल, उसे कैंची तै काट गेरूंगी कड़ै, स्याणी बणै अपनी जाण में तू। ठीक है माँ, मैं तो पूछूं तो कोनी कि हाँ, मेरे तै कोई सवाल जवाब ना करया कर, अपणे काम तै मतलब रख्या कर। अर तेरे तै जो कही थी ना, वा बात दिमाग में राखिए। बेशरम। चा की घूंट बणा के ल्या दे मन्नै। हे भगवान, कितनी क सुणवावेगा तू मन्नै? क्यूं ना गोद भर दे मेरी सुथरी ढाल, मैं भी टाबर जाम देऊं। रोज के ताने तो कोनी सुणने पड़ेंगे। सारी अड़ोसण पड़ोसण भी कहण लाग्गी, तू कोनी जाम सकै। इसा के माड़ा कर दिया भगवान मन्नै, जो मन्नै इतनी बड़ी सजा देण लाग रहे है। चालू हो रही है। राहुल। हाँ बाबू। कित जावै है? मैं चंपा कै जाऊँ बाबू। चंपा कै? हाँ। न्यू क्यूकर? किमे तैयारी ना, श्यारी ना, ये ब्याह में तो बुलावाएंगे, इब जाणे की जरूरत है बेटा? बाबू। हाँ। ब्याह तै पहले ही आवैगी चंपा। ब्याह तै पहले आवैगी? हाँ। किसी बावली बात सुणा रहे है? बटेऊ किमे थोड़ा एंड वेंड सा बतलावै था। बटेऊ? हाँ। के बात, के कहै था? न्यू कहै था, चंपा कै मार दूंगा, इसनै ले जाओ रे, या 6 साल हो गए इसनै, इब ताईं बालक कोनी दिया है, इस तरह की बात करै, बता। कोई बात ना बेटा, कह दी ना उसनै तो सुण लिया कर। बाबू, कह दी वा बात ठीक सै, धमकी और दे था। बेटा, छोरी आळा हीणा हो। इतने हो गए के वे, हैं? कोई बात कोनी, हीणा हो सैं, सुणनी पड़ेगी। और जब रिश्ता करण आए थे, झोली पसार कै न्यू कही थी, अक जी या छोरी म्हारै तै दे दो, थारै आगै हाथ जोड़ां हां, झोली पसार दे जब तो पूरा कुणबा। बेटा, इस बात का मन्नै बेरा अक झोली पसार के छोरी नै ले जा, अर फेर छोरियां नै मारै हैं, अर जिंदियां नै जळावै हैं, अत्याचार छोरियां पै करै हैं, फेर के करां? बाबू, बस दुनिया पै करते होंगे, पर हम दो भाई उसके जीवां हां, ठीक सै, गोह द्यांगे ठा ठा कै उननै। तू के करेगा? जाके उननै मार करेगा, छोरी नै दुख हो जाएगा, जीण देंगे? क्या का दुख हो जाएगा? ये कौन सा सुख सै उसनै? कोई बात कोनी, मैं जाऊंगा, मैं समझा के आऊंगा बेटा, शांति तै काम लिया रै। न्यू ताता तावळा कोनी होया करै। तेरे बस की बात कोनी, तू समझावैगा, वो खामखा तेरे सर पर चढ़ जाएगा, उसका बाप तो सै कोनी। कोई बात कोनी, दो कह लेगा, सुण के आ जांगा, के बात हो जाएगी? क्यों सुण के आ जाएगा? आपां नै उनका के लिया दया बरता हमें? आपां नै छोरी का घर बसाणा बेटा, ताता तावळा कोनी हो सकते, बस बाबू। किमे कोनी कह सकते, बेटी आळा हर जगह झुकेगा और झुकणा पड़ेगा। कौन सी किताब में लिख राख्या है? हैं? बेटा, मन्नै किताब तो पढ़ी कोनी, फेर दुनियादारी देखी है और उसमें यो सिखाया गया है कि बेटी आळा हीणा हो है, बेटी आळा नै झुकणा पड़या करै है। अर कोई बात कोनी, मैं जाऊंगा, मैं समझा के आऊंगा। न्यू क्यूकर मार देंगे, कोई कीड़ा मकोड़ा थोड़ा है, छोरी है, न्यू मारण कहण की बात हो रही है। उननै तो न्यूए लागै बाबू, कीड़ा चालण लाग रहा है, पा गेली मसल देंगे बस। ना, ना, वो भी बालक सै, उसनै ज्ञान कोनी, कह तो दी इतनी बड़ी बात, फेर उसनै तो कोनी बेरा ना, या बात कोडे क सै, ठीक है? तो बाबू, इब जाऊं और इब बता आऊं, और मैं कोड बड़ी बात थी, कोड इब बणा आऊं छोटी ही बात उसनै। तू के चाहवै है? अक तू छोरी नै आड़ै घरां लियावै, वा छोरी आड़ै सुख तै रह लेगी? छोरी की कदर सासरा में हो है। समझते तो कोनी अगले। अगले ना समझो, तू तो मेरा बेटा समझदार है ना, तू तो समझेगा ना। तो बाबू, मेरी बात सुण ले, जब चंपा तै किसे नै किमे कह दे ना, एक एक नै मार दूंगा मैं। कोई किमे कोनी कहवै बेटा, मैं जाऊंगा और मैं समझा के आऊंगा। ठीक सै, तम चले जाइयो, आज चले जाइयो। आज कोनी, मैं इब्बे चले जाऊंगा, ठीक है? और बोल। ठीक सै, चले जाइयो तो। तेरे तै एक बात कहूंगा, जब फोन फान भी आ जाए ना पाछे तै, तो किमे नी कहिए बेटा, गुस्सा नै काचा नै पी जा, समझदारी इसे में है, ठीक है? बस बाबू, समझाई जा हमनै, ये बात है, हम ये संस्कार तो रोक रहे सैं। बेटा, जो संस्कार है ना, वे काम आया करै, संस्कारां नै पाळ्या करै, संस्कारां नै खोया नी करै। वो माणस किसे काम का कोनी। और अपणी छोरी का सबर देख ले, ये तो फोन करके न्यू नी बताई सै, के बात सै, के नी है। बेटा, इस बात का मन्नै बेरा है। इतने पत्थर दिल सैं बाबू तेरे बालक। मेरे बालक पत्थर दिल कोनी, मेरे बालक समझदार सैं। मेरे बालकां नै क्या ना घटी बधी की सोच सै, आगे ये हमनै न्यू ना बेरा, छोरी किस मुसीबत में सै, सही भी सै, कोनी सै। फोन मिला तो फोन ठाण देना निर्भाग भी। बेटा, मन्नै इस बात का बेरा है कि या रिश्तेदारी काम की कोनी, फेर के करूं इब? पाथर तळै हाथ आ रहा है, कुछ नहीं हो सकता। यो जीवन तो इस छोरी का न्यू समझ ले बर्बाद होया है। और कोई बात कोनी, ज्यूकर ऊपर आळा राखेगा न्यू रहणा पड़ेगा। के तो करूं, के ना करूं, इन बालकां नै कोड बड़ी डांटूंगा। कदे न कदे मन्नै अड़न लगा है, इस छोरी का घर बर्बाद ना हो जा। के करे? चाय बनाऊं थी। मन्ने दे, चाय मैं बनाऊंगा तेरी। चाय पीऊं ना के? ना, न्यू बता, वो तेरला भाई कितना बड़ा छत्री लागे? क्यों, के कर दिया? वो मेरे स्यामी बोल्या है। मेरै क्यों मारै है तू? मन्ने बेरा के बोल्या? बोल्या, जब मेरी भाण कै हाथ लगा दिया ना, तो हाथ ना छोड़ूं बाजू मैं। क्यों? के वो लाग रहा वो? तो कौन भाई न्यू कहेगा, मेरी बेबे कै मार गया? फालतू जबानी। मन्ने कह्या ना मारो, ये आंगली चपेड़ी दिखेगी नहीं उसने। फिर के करेगा वो? तो लड़ाई हो जाएगी खामखा की। फिर लड़ाई तो हो रही है, कौन सी कसर रह रही है लड़ाई होण में, हैं? मैंने के कर दिया तो? ना, तन्ने के कर दिया? मैं लड़ा रहा हूँ, मैं मार रहा हूँ तेरे। क्यों? आज वो इतना बड़ा छत्री हो गया, अक मेरे स्यामी बोलेगा, मेरे स्यामी, अपणा जीजा के स्यामी। होगी मेरे भाई तै गलती, मैं माफी मांगू उसकी तरफ तै। क्यों? या बात उसने सोचनी चाहिए थी, अक मैं के बोलण लाग रहा हूँ। उसने कोनी बेरा इतना। मैंने उसते न्यू कही, मैं अपनी भाण नै, या थारी टूम सै ना, इसने ले जा। किन्ने ले जा? थारे घरां। पागल हो गे के तम? क्यों? कित जाऊंगी मैं? घरां जांदी सुथरी लागूंगी के? और सुथरी ना लागे तू, हैं? यो तो मेरा घर है। इब ब्याहे थे पाछे यो ही घर है मेरा। तेरा घर वो ए सै, तेरा घर यो जद सै जद तू म्हारी वंशवेल चला देगी। नहीं जाणा, मैं हाथ जोड़ूं, अपणा ब्याह हो रहा है, सात फेरे ले राखे। Our new कह्या करें, छोरी ब्याह होए पाछे नी अगले घर की हो जाए, उड़ै तै उसकी अर्थी उठ्या करे। अच्छा, तू मन्ने ब्लैकमेल करे, इमोशनल ब्लैकमेल करे। अक मैं तेरे आंसू देख के पिघल जाऊंगा। मैं कुछ कोनी कहंदी, बस। घणा कट्टर माणस हूँ मैं। तेरे समझा दे ना, सो दिन दी मैं। अर कह दिए तेरे भाई नै, ले जागा के नै, मन्ने इस घर में नहीं दिखणी चाहिए तू, समझ गई? लास्ट वार्निंग दूं हूँ। गलत करो तम भी। ये टेटवा है ने, बोच दूंगा रे। गलत करो तम भी, समझ गई? फोन करके कह दिए, कदे ना कहवै नै, फिर जा उतरा तेरा। अर जा, बणा चाय घूंट। मेरे स्यामी बोलेंगे। हे भगवान, ये निशान किस तरह मेटूं मैं? आंदे ही भाई पूछेगा, फिर जूत बाजेगा, फिर ये मेरे ऊपर ही क्षोभ आवेगा। चंपा, ए चंपा। राम राम जी। राम राम। और ठीक सो? हाँ, ठीक ए सां, जे थारी बेटी रहण देगी तो। किसी बात करो जी, म्हारी तो छोरी के मुंह बोल भी कोनी, अर तम न्यू कहो रहण देगी तो। ओ, उसके मुंह में बोल कोन्या? हमने तो बेरा ही कोन था, है ना? उसने प्रताड़ित तो हम ए करे राखां हां। ना जी, मन्ने न्यू तो कही ए कोनी अक तम छोरी ने प्रताड़ित करो हो। के बात, वो बटेऊ ने फोन भी करया था छोरा धोरै, किमे म्हारी छोरी तै गलती होगी? गलती? महा गलती कर दी। हम तो इतना दिन थारे आगे किमे जिक्रा कोनी करें थे। हमने न्यू सोची, कोई बात ना रै, जिस ढाल चालण लाग रहा है, चालण द्यो। कदे ना कदे तो किमे ले 16 दिन आवैंगे, पर थारी बेटी के होंदे होंदे शायद ही मुश्किल तै ही कोई 16 दिन आवैं म्हारे। के बात चौधरी, इसी ओखरे ओखरे क्यों बोल रहे? अर चौधरी साहब कड़ै हैं, दिखदे कोनी। थारले दाईं ठाली कोन्या, काम पे जा रहा सै अपणे। तमने के बेरा कोन्या, ट्रक चलावै सै, 2 महीना में, 3 महीना में, 6 महीना में न्यू घरां बड़ै है। जे चौधरी न्यू घरां बैठ जाएगा, तो थारी बेटी जो ये भर भर पेट खावै सै ना अनाज का, वो कितना होगा? वा बात तो ठीक है जी, फिर मन्ने खुल के बताओ, इसा के कसूर होया मेरी बेटी पे? मैं हाथ जोड़ के माफी मांग लूंगा। चंपा। कसूर? अपणी बेटी ने बुला के अर पूछ ले, मैं बताऊंगी तो फिर न्यू कहेंगे, चंपा। बढ़ा चढ़ा के बता दिया। कड़ै है चंपा? बेरा कोन्या कड़ै सै। ले, वा आगी। चंपा, ठीक सै बेटी? हाँ बाबू, ठीक है। बेटी, ये तेरी सासू के कहण लाग रही है? के बात, तू करेड़ा काम कोनी करे? बाबू, तमने लागे मैं घर का काम कोनी करूँ? कदे ओळमा उठ्या के मन्ने? चौधरी, थारे आगे छोरी, बताओ के कसूर हो गया बाप? तो हमने काम की तो कही है कोन्या भाई, काम कोन्या करदी। जो बात सै वो फूट के बता दे ना, तो मैं बताऊं। चौधरी, या कोन्या बतावै किमे भी, मैं बताऊं सूं। या वा बांझ बेल सै जिसके फूल लग गए हैं पर झड़ ज्या हैं। अर वा बेल घर में कोई काम की कोन्या होया करदी। क्यों? ना उसमें कोई खुशबू होंदी, ना कोई उसमें फल लागदा, ना कोई फूल। तो अपनी गीगली ने ले जा। चौधरी, हाथ जोड़ू हूँ, ये बोल ना बोलो। एक बाप के ये ताने लाग्या करे। इतने ताने लागे सै ना तो ले जा ने, हम छिक लिए इसते, हमने कोन्या चाहिए या। माँ, चुप हो जा, मेरा बाप बीमार हो जाएगा, इसी सी बात ना करे। तेरा बाप की तने दिखण लाग रही है और हम भीतर ते बीमार होए पड़े हाँ, वा कोन्या दिखदी तने, लोगों के ताने सुन सुन के। माँ, हाथ जोड़ू, चुप हो जा भगवान खातर। ने अड़ोसी पड़ोसी क्यूकर देखण लाग रहे। ये अड़ोसी पड़ोसी मेरे ताने मारे सै, अपना झोला उठा और अपना बाप के गेली हो जा। बाबू, मैं कोनी जाऊं माँ, मैं उरे रहूंगी। क्यों रहेगी? घर मेरा सै। चौधरी, आप समझदार सो, स्याणे हो, आपने बेरा है, बाप के घरां बेटी कै दिन खटाई है। मन्ने नहीं बेरा, मन्ने सिर्फ इतनी एक ख्वाहिश करी थी। अरे मन्ने औरां की ढाल नू तो कोन्या कही कि मन्ने छोरा ही दे, भी पोता ही दे मन्ने। मन्ने तो सिर्फ इतनी एक कही सै, चाहे पोती हो जे, पर मेरे हाथां में एक बालक दे दे। वो इसका बस की बात कोन्या। अरे भिवानी तै लेके रोहतक तक बेरा कोन्या कड़े कड़े, जड़े डॉक्टर ने कही ना, उड़े उड़े लेगी मैं इसने, पर इब म्हारे बस की बात कोन्या। चौधरी। ले जा। ना, हाथ जोड़ू। मैं मेरा छोरा ने और किते ब्याह लूंगी, पर या मन्ने कोन्या चाहिए। हाथ मैं भी जोड़ू थारा, कहते तो पाँव पकड़ ल्यूं। चौधरी, मेरी बेटी ने छाती के ला लो। पर ले ले। चौधरी, के कर ला रहे हो? बालक के धक्के मारो। हाँ। बाप के स्यामी बेटी के धक्के लाग जाओ, बाप कोनी होंदा। इतनी लग गए ने, तो ले जा अपनी ने। बस रहने दे, कोनी रहना मन्ने उरे में। बेटी, के बोलण लाग रही है? हाँ, इब के चौधरी। म्हारे तो बेटी के मुंह में बोल कोन्या, इब बेरा लग गया, नू जवाब दे सै या हमने। हाथ ना जोड़े। अर ये मगरमच्छ आले आंसू संभाल के राख, तेरी बेटी मरेगी ना, इसकी अर्थी पे बहाइए, चालदा बण उरे तै। पत्थर दिल है ये, कोनी माने माँ बेटा, सब दिन कलेश रखे। देख, चल बाबू ओड़े। मेरा छोरा घर ना आवे, उसका हाथ उठे, उसते पहला अपनी गीगली ने ले, अर जिन पैरां आया था, उन पैरां उल्टा हो ले। चौधरी। फायदा इसे में है। मैं तो न्यू आया था, अक मखा देखे के बात होगी ना, सुलझा के आऊंगा, मन्ने कोनी बेरा था। अरे ये तो शुक्र है कि मेरा बेटा उरा कोनी। नहीं तो। हे भगवान। बाबू। ले ली छतरी आला। ना रो बाबू, ये कोनी समझे इस बात ने। तो तम समझदार हो ना बाप बेटी, जाओ ना, उरे म्हारा आंगणे में खड़े होके क्यों ये मगरमच्छ आले आंसू बहाओ तम? चालदे बणो, म्हारा भी बोझ किमे हल्का होवे। चल बाबू, ना देखे। और दोबारा शकल ना दिखा दिए, जांदी बण उरे तै। चौधरी, आज भी टेम है। हमने ये टाइम कोन्या चाहिए, जा लिया, टाइम तो हाथ तै निकल गया, रेत फिसलिया करे उस ढाल। चल। बस। चल बेटी। दिमाग खराब करके छोड़ दिया। ले, मनहूस कड़े की, इब इस मनहूसियत का साया उरे तै हट जाएगा। दाऊं टेम देख के करवा के इनका तलाक, अर छोरा ने और किते ब्याहूंगी। अरे जिसके कोई आस औलाद ही ना हो, घर की वंश बेल आगे ना चला सके, उसने के घर ने बिठा के पूजूंगी? लोगां के ताने सुणो वे न्यारे। मेरा कोन्या केस है। चंपा। हाँ भाई। ए बेबे, खड़ी हो ले। क्यों काम ला रही है तू? क्या था? माफ कर लेना, छोड़ दे। फिर के बात होगी तो? के बात हुई के? भाई, काम तो करना चाहिए, न्यू ठाली थोड़ी बैठी जावे। थोड़े दिन ठाली बैठ ले, पाछे कर ली। ना भाई। कौन नाट देवा? हर ले जाते ठंडा ले, पी लिए। कोई नहीं हो तो पी लूंगी। कौन भी हो, रहने दे, टाल के दी तो। थोड़ी देर में पीऊंगी। ना, टाल कर दिए, मैं पी लूंगा। ना, तू तो क्यों पी लेगा? और ये गिलास आड़े भी दे रखे है। हाँ, पी। पी थी पहले बापू ने, मन्ने और भाई राहुल ने। हाँ, मैं तो कौन छोटी होगी। तो तू यो लिया आया और फिर लिया तो उसमें तो छोड़ देंदे थोड़ी बहुत तो। फिर तू आया कोनी, इतना ठंडी कोनी, गरम हो लिया रवा। ये तो पिघली है कोनी है। पिघल जेगी थोड़ी देर से ना, और धर दे गाम में। इतनी बर्फ जमेड़ी क्यों ले आया करे? ये सीली सीली लाया था मैं, चोखी सीली, और घर आ जाऊं तो पिघल लेगे, तो पिघली है कोनी, आधी तो पी गया मैं इसने। के काम करके आया तू इब? के काम करके आता हूँ? गट्टे बिड़ांदा हांडू काला मैं। गट्टे क्यों बिड़ांदा हांडे? ना तो आप काम करदा, ना मन्ने करण देवे। फिर मैं कर दूंगा बेबे, तू क्यों दुखी होया करे? भाई, मन्ने सुहावे कोनी, यो काम पड़्या दिखा नहीं, देखी कितनी तूड़ी खिंड रही है। फिर एक काम कर ले। भीतर तो गिड़वा देनी कोनी, सामर दे, सारी उड़ उड़ के भीतर तो जा। तू रेल बना दे बाता की। बोल। मैंने कहूँ था, अपने खेत में भी काम है, वो भी कर ले फिर। सही है, उरा करके फिर ओड़ा आऊंगी। इतनी भी कमावणी कोनी, मैं भी खेत में चली जाऊं। कट्टा ठा के धर दे, इतने काम करण वाली है तू। ना, ना भाई। क्या ते? बोझ बाझ कोन ठाणा मन्ने। फिर काम भी कोनी करणा। थोड़ा सा सामरू थी माँ, सामर दियो। ना, ठीक सै, माँ आगे ना करिए। ठीक है, कोनी करदी। हाँ। सामने इतनी प्रॉब्लम है नी, तो टाल कर दे। प्रॉब्लम कोनी माँ। ठीक है, न्यू हांड्या आया करूँ खेत कानी, ठीक है? क्या ना हांड्या, अपने बैठा करे। तने के बेरा, बावला है तू तो आधा, हांडना चाहिए। बैठ जा और सो जावे। ठीक है तो। और बता। के बताऊं? डॉक्टर साहब, और बताओ, कुछ ज्ञान की बातें। इतनी मान ले बेबे, बहुत सै। इतनी तो मान ली, न्यू सोच ले। हाँ, मान ली। हाँ, इसने ले रखा है कि मन्ने भी देवेगा। तो मैं पीऊंगा। फिर क्यों ले आया तू? चिढ़ाना। अच्छा, तम पी गए नहीं तो मैं ले आता आधी बचा के। फिर चिढ़ावा ना, तने बेरा नहीं मैं ठंडा कितना पिया करूं। अर फिर दिखा के तू जी ना पाले। दिखांदा कोनी। हाँ, न्यू पीछे रख्या कर। जो कोई चीज नहीं दे जाओ, नहीं तो लिया के ना दिया कर। तेरे स्यामी पीऊंगा। तू पी। मैं तो पिंगले। ई बोल, ई बोल। के बोलूं? बर्फ गटक गया। देख ले बाबू, देवे कोन मन्ने ठंडो। हाँ बाबू, तू भी इसा ही लिकड़्या, दे भारी पा ना टेक। ना भारी पा कोन टेकूं, ठंडा दे। हाँ, डट जा। अरे दे। बाबू, सुन तो ले। के सुन ले? तीन गिलास धरे हैं, तम एक घूंट भी को रखे मेरे तेरे। तो फिर क्या हो गया? यार, तुम मेरे खातर ले ना, मैं कोन ना है। दे दे बेटा, दे दे। तोड़ लिए ये। हाँ। बस। बस। ठीक है। मेरी बात सुन, पहले तो ये बटन बंद कर। वो खामखा हीरो बनेगा तू। हीरो है बाबू, क्या भी धमकाया करो। है, देख, मेरे बिन मेरा। हाँ, बेबे मेरा। और बेटा, मैं तेरे को बता, तू तो काम कुम का ध्यान रखा कर, इतना काम ना करया कर। ये भी भारी काटण ला रही थी। हाय, तेरी 70 भर गए लिया, हाँ, काम तो बचा कर। और बिना की का बाबू नो कट्टा उठा के धर तू। बता, देख ले, यही बेपहलवान बनेगी। झूठ बोल रहा है। कहीं कौन? और चंपाए, वो न्यू को था, अपना राहुल का रिश्ता करया था ना, उनका फोन आया था। के नाट गया? मार नहीं बाबू इसके, सारा दिन उल्टा बोल लगायो। ब्याह की कहते। ब्याह की? हाँ। कद की बाबू? किसका, तेरा बाबू? एक बार रुक जा बाबू, बालक हो जाण दे, नहीं तो पेट न ले हांडूंगी मैं ब्याह में। और ना बेटा, भाई के ब्याह में भी नाचे भी। कह दिया, मखा जी, हाँ। म्हारा छोरी के बालक नाचे भी कोनी जाओगा। ना, मैंने उनते कह दिया, म्हारा छोरी के बालक होण दो है। हाँ। और फिर बता देंगे आप। तू तो बाबू देख ले, तू भी जवान नहीं पड़े अभी तो। मार नहीं बाबू इसका दो चार। बोलने लगा कि ये दिक्कत है बाबू। फालतू बात करने लगा। अरे ओ, के नाम सै, बेबे खातर के फल फ्रूट ले दिया, ठीक है? ले दिया रे, 50 रुपए ले दिए। इससे क्या होगा फिर? ये बाबू जमेड़ी की ले, ले, दे दे तू। जमेड़ी ले ना, ना, खिला दे दे। छोड़, छोड़। बाबू, बड़ा पे तो बेइज्जती कर ले, जमेड़ी ले आया है। अच्छा, रोटी बना ली? हाँ बाबू, बना रहे। और खा भी ली? ना, कोनी खाई। के साग बना है? वो है मटर पनीर। ओ, मटर पनीर। अच्छी बात सै, बालक सै, जी करे वो खा कर बेटी। के बात, खानी कौन थी? आलू की सब्जी बना ली, चटनी बना ली थी। क्यों? तन्ने छोरी गटके भाव है। नहीं, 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 बना नहीं, नहीं। मेरा जी करेगा जी की चीज खाऊंगी। अरे ओ भाई, थारा राज में छोरी ने बुलाइयो सै ना बुलाइयो, किमें खुआइयो सै ना खुआइयो। हाँ। हाँ, बे तेरे बाबू 3000 रुपया हो ना। हाँ, उनके मरोड़ दिखा। 3000 कोनी बेटा, मेरे तो कह रहे कितने खाओ सै। अच्छा, 3200 के। हाँ। ओ, न्यू भैया तो न्यू बोले जाएगा, बाबू, चल रोटी खा लो, पड़ा रे तू। हाँ, आ जा बाबू। चल, आ जा। पता, इस तौलिए के ऊपर के पीसे लगाए भाई? सुनामी ने भी है ना, बेरा कोन्या के शौक चढ़या रहा है इतना छोटा छोटा तौलिया का। इसका के ढक लिया, के पलेटिया जा। अच्छा बावला टिंगर सै, क्या खातर लिया बेरा ने? पीसे लगाना तो मतलब सै। के करा चाची? ए, के करूं थी? इस तौलिया ने देख देख के हैरान हो रही सूं। बता, यो इतना छोटा सा, के काम का है यो? काम का क्या तो कोनी, ये तो थारा काम में काम आओगा यो। काम में काम आओगा? और मेरे लिए भाभी का फोन आया था। तेरी भाभी का? तो तेरी भाभी का फोन का अर इस तौलिया तै के मतलब सै? अपना अमीन ब्याह रख्या उड़े। हाँ। उड़े मेरा भाई ब्याह रख्या, अपना तो बेरा ही है। हाँ। वा जा रही थी घरां, तो वा न्यू कहती कि बोल्या, चाची का बहू का छोरा हो रहा है, चंपा का। छोरा हो रहा सै? हाँ। किसी बावली बात करण लाग रही सै तू? अच्छा, मैं मजाक करूंगी आपके गेला। ये इतने साल म्हारे धोरे रहगी, जिब तो उसका को बालक होया ना है, बूढ़ा जांदे ही उसका छोरा हो गया। देख ले तो मन्ने तो बेरा कोनी, मेरी भाभी का फोन आया था, उसने बताई है। और मैं कहा, ला चाची ने बेरा होगा, मैं मीठा मुंह कर आवां जाके ना। ये तो तन्ने ही बताई सै, म्हारे तै कौन बतावे था? थमने कोन बेरा? देख ले, इसे निर्भाग सै, जे मान ले बालक चिलक किमे हो लिया, तो कम से कम फोन करके बताने का फर्ज था के कोन्या? या तो फिर थारे वर्गे नू कह दे, चाची, तू तो बहू के गेल पड़ी रह सै, उसने सुनांदी रह है। इब नू बता, जे म्हारे घर का ही मान लो औलाद सै वा, वंश सै म्हारे घर का, तो उसका फर्ज कोन था म्हारे घर फोन करण का? इब के बतावां चाची, थारी के बात हो रही है, के ना हो रही है। अरे बात का तू माटी गेर उस पे, मिट्टी तेल ढोल के आग लगा दे, पर इतनी बड़ी बात होगी, बताना तो चाहिए कि नहीं? इब मैं जाऊंगी उड़ै, छो में आऊंगी, जब थारे बरगे भी नू कह देंगे, देख चाची के सुहाण कोन्या होंदी, भगवान ने के सुथरा दिन दे दिया, फिर भी छं छं करण लाग रही। छो में तो के आणा है, ला खुशी का टाइम सै, अपणे बेटे बहू तै, ना पोता तै अर बहू तै मिल्या, अर मैं तो जाऊं, मैं तो बताण आई थी, मैं तो आई तो नू थी कि मैं चाची धोरै मीठा मुंह करके आऊंगी, थमनै कोनी बेरा बात का। चलो कोई ना, मीठा मुंह तो करवाऊंगी, चाल सांझ नै देखूंगी मैं। ठीक, अर अमीन कित गया? वो तो जा रहा है खेत कानी, और कड़ै जावै था। ठीक सै, बता दिए उसनै फोन करके, ठीक है? ठीक है। जाओ। फोन के करणा था, पर बताऊं के, इब तो घर नै बुलाणा पड़ेगा, अर जाके देखणा ही पड़ेगा, के सै के नहीं। जे छोरा ही हो लिया, तो आगे का तो मन्नै देखणा के करणा अर के नहीं। म्हारे घर का वंश है वो, उड़ै के काम का। हे भगवान, यो छोरा बेरा कोनी इतनी बार कड़ै लगाण लाग रह्या सै। 1 घंटा हो गया फोन करे नै, इब लग कोनी आया सै। के करूं? अरे इतनी बड़ी बात है, बता। के बात होगी? पहले तावळ आ जा घर नै, तो कोई माणस काम लाग रहा हो तो। बात तो इसी सै, कहूंगी ना तेरे ते, तो पैरां तळै तै जमीन खिसक जाएगी। ओहो, इसा यो पृथ्वी है, घूमती रहै ना, मन्नै नहीं बेरा इस बात का। फिर नू ना खिसकै। तू रहण दे। बात सुन मेरी कान खोल के। चंपा के। हाँ, चंपा के गोली लागी। बाळक हो लिया, अर वो भी छोरा होया सै। यानी के अपणा घर की वंश बेल। हाँ, बेरा हमनै। अपणे घर की बेरा सै? हाँ, बेरा हमनै। के बात रे, फिर तन्नै मेरे तै क्यां तै कोन्या बताई? के बताऊं? किस मुंह तै बताऊं? क्यों? अरे तू उसका बाप सै, मैं उसकी दादी हूँ, अपणा हक सै। तो फिर ठीक सै, अपणा हक सै, तो पळण लाग रहा है, पळ जाएगा। नू कुकर पळ जाएगा? और? जिस औलाद गोदिया में खिलाण खातर इतनी तरसी हूँ, इब जब भगवान ने वो दिन दिखा दिया, तो मैं उड़ै कुकर छोड़ दूं? चाल, उसनै लेके आवांगे। एक बात बता माँ। हाँ। किस मुंह तै जावांगे उड़ै आपां? अरे किस मुंह तै के हो गया? अपणा बाळक सै, अर इस घर की बहू सै, ये छोटी मोटी बात तो अरे होती रहे। मान ली घर का बाळक सै, धक्के मार के काढी थी वा घर तै। फिर इसी बात तो होंदी रह्या करै, मन्नै कोनी बेरा, तू लेके चाल, मैं मेरे पोते नै घरां लेके आऊंगी। पहले अगलां धोरै फोन कर ले, कदे खामखा उड़ै बेइज्जती होवै। किमे कोन्या, होगी बात देखी जाएगी। फोन फान रहण दे, जे फोन फान कर दिया तो के बेरा घर नै पावै ना पावै नै, तू चाल इब, मन्नै कोनी बेरा। देख माँ, हथेली सरसों पीली ना होवै, ठीक सै, थोड़ा टाइम दे। क्यां का टाइम दूं? इब मैं तो इतनी बात सुण्या पाछै मेरे तै के डट्या जा सै, मन्नै कोनी बेरा, मन्नै मेरा पोता अपणे हाथां में खिलाणा है, अर उसका मुंह देखणा है। फिर मुंह देखणा है, फोटो मंगवा दूं व्हाट्सएप पे, देख लिए। तो तू, तेरी बात होवै चंपा तै? मेरी तो कोनी बात होती। मैं तो उनका पड़ोस में रह, उनसे तो बात होया करे। वो बतावै था मेरे ते, बोले, छोरा है चंपा के। तो बेटा, देख ना, जो कुछ भी है, वो देख कितनी पुराणी बात होगी। इब आपां राजी राजी ले आवांगे, मैं माफी मांग लूंगी। चाल नै। भले माफी मांग रही, देख क्या आग ला रही है। मन्नै कोनी बेरा ना, मेरा पोता सै, मन्नै जाणा है। तू लेके चाल या मैं अकेली जाऊं? चाल, मैं तो चाल पड़ूंगा। गेट बंद कर। हले गेट बंद करने के आड़ै चोर पड़े सैं। ले। इतना में कौन आओ थाड़े? आजा। ले भाई, थोड़ी बार सोवां। राम राम चौधरी साहब। राम राम। चौधरी साहब, कौन हो? पिछाणे कोनी। चौधरी, किसी बात करण लाग रहे सो? पिछाणे क्यां तै कोन्या, पिछाणो तो थो तम, पर एक बात बताऊं? म्हारे ये संस्कार कोनी, अक घरां आए माणस कै धक्के मार द्यां। जो तमने बोल बोले थे, थारे याद होंगे। मेरे ख्याल में याद दिवाने की जरूरत तो कोनी। चौधरी साहब, मानू हूँ, गलती हो रही है म्हारे पे, पर उस गलती का बहुत घणा पछतावा सै हमें। क्यों पछतावा करो, क्यां खातर है? हमें थारे लायक के कोनी, हम तो घटिया गिरे होड़े अर गलीच माणस सां। क्यां खातर बात करो म्हारे तै? बाबू, वो ताई सावित्री कहवै थी, कपड़े ल्या रखे भाई के, वे ल्याऊं। चल लिया बेटा। चंपा, चंपा! के बात है? चंपा! के रिश्ता थारा चंपा तै? बताओ। सुण तो ले बेटा। हैं? क्यों सुण ले? क्यां खातर सुण ले थारी? किसी बात करण लाग रहे सो? पाणी पे लठ मारण तै पाणी न्यारा नी पाट जाया करे। अर मानू सूं गलती हो रही सै, पर म्हारे घर का वंश सै, थारे धोरै मिलण द्यो। ओहो। अर मेरे बहू ने मन्ने के बेरा अक ये वंश खातर आए हैं। बाबू, मैं निप्पल भूल गई मैं। चंपा रुक बेटा। कौन आ रहे हैं बाबू? बेटा, ये खुदगर्ज इंसान है। बेटा, इननै तेरे तै कोए मतलब कोनी। मेरा पोता। क्या खातर है? कौन है? किसका पोता? बहू ए थारी कोनी तो पोता कित तै आ गया? चौधरी। मेरी छोरी तो बचलन भी है, गैर भी है, गिरोड़ी है, खानदान ए कोनी म्हारा। चौधरी साहब, मानूं सूं भाई, मन्ने गलती कर राखी सै। मन्ने दाने थोड़े मांगने का कर रखी है कि पन्ने और काम कराए फिर। घर में कलेश करवा रखी है। और देख लिया। ले बेबे, दाने दूने ले। थारे आगे हाथ जोड़ूं सूं, जो गलती हमने करी है, वा गलती तम ना दोहराओ, अपनी बेटी का घर बसा द्यो। एक बात बताऊं, बड़ी मुश्किल तै मेरी बेटी संभली है, और उसकी आंख में दोबारा आंसू मैं देख कोनी सकूं। और के कही थी तमने, याद होगी? मेरे घर में मेरी बेटी के नां की दो रोटी सै, और मैं मेरे दोहते नै पाल लूंगा। उरे तै चले जाओ। चौधरी साहब। मेरा बड़ला छोरा आ गया ना, तो बेरा नी क्या हो जाएगा, उसकी आंख्यां में खून उतर आवे है। अमीन, बोलता क्यां तै कोनी तू? यो के बोलेगा? यो बोलण तो का सही हो। उस दिन के कहा था? मन्ने तो पहला ही कही थी। मनसू। ना जाओ। ना बेटा। बाबू को कह के तो बेटा क्यों ना जाऊं ना? मेरा पोता सै उरै इनके धोरै। तो गलती अपनी है। तो गलती मानन तो लाग रही सूं। कहंदे थारे पांव पकड़ लूंगी मैं। मेरे पांव गंगा कोनी बहंदी। मैं भी उतना हाथ जोड़या था, खून के आंसू रोया था मैं। अक चौधरी ने देख्या, हाथ जोड़ू हूँ, राजा महाराजा की बेटी कोनी उठी, मैं कौन हूँ? एक भी कोनी सुनी। बेटा चंपा, तेरी भी गुनाहगार सूं मैं, बहुत ताने मारे, बहुत बोल मारे तेरे पे, पर तेरे बाबू ने समझा ना एक बारी, अपने मेरे पोता ने लेके घरां चाल, आगे कोई शिकायत का मौका कोन्या दूं मैं। कौन सा पोता? चंपा, तू गई कोनी के बे? जाऊं थी भाई, बस मैं। आई फिर वो देखो ना, इतना लाड चाव करे, इतनी तो खुद की माँ, खुद की सासू, वे भी चाव कोनी करती। बेटा। भाई, देखो। हाँ, मेरे खातर राहुल। लिया रखा उसने। बेटा। ये भी रानी कौन, हम खाएंगे। किसी बात करन लाग रहा सै, रंग चाहे जो भी है। कत्ते बेटा कहण लागे, थारा मुंह में रस। कदे कोनी सोची थी। बेटा, गलती इंसानां पे होया करे। वो कड़वास कड़ै गई। अरे वो कौन है चुपचाप खड़्या? यो वो है बेटी। कोई कोनी। यो तो बदमाश है। और यो तो, हाँ। यो तो फोन का तारा था। वो धमकी कोनी आई थी फोन पे, वो ही कोनी भाई यो? यो फिर कुकर चूही सा मुंह बनाए खड़ा है। हाँ। टेम टेम की बात है। क्यों? टेम टेम की सही कही तने या बात। उस दिन टेम थारा था, माँ बेट्या का। बहुत गिड़गिड़ाई। आज टेम म्हारा सै। भाई। अरे बोलण जोगे कोनी था मैं। लंडा ला दे। भाई, बहुत गिड़गिड़ाई मैं। जान दे बाबू। डट जा मानसू, एक मेरी बात सुन, ये गिरे उड़े हैं, आपां गिरे उड़े भाई, ये मगरमच्छ के आंसू सै। कोई बात कोनी, दुश्मन भी अपना घरणा होगा ना, हंस के ने विदा कराई। बेटा, धक्के ना मारे। हाँ, आए हो, चाह पानी, रोटी टुका खा पी के फिर जाइयो। हाँ, छोरी कानी अर छोरे कानी लखाए तो मेरे तो बुरा नहीं होगा। एक बार मुंह तो देखण दियो मेरे पोते का। क्यों देखण दियो? एक बात और है। क्या खतरा? धोरे भी ना खड़ी हो। अरे एक बात और है, आज मैं तमने इस पोते का मुंह देखण दूंगा, तो ये जो सैकड़ों भाई देखण लाग रहे इस वीडियो ने, इनते के जवाब दूंगा? भाई, इस ढाल के जो आदमी है ना, उन तै दूर ए भली, दूरी बनाए राखियो। क्यों, इन बेटियां के कसूर है? बालक नहीं हो तो बेटियां ने फांसी तोड़न ने हो जाए। तेरे बालक कोनी होंदे, तू बांझ है। किसने कह दिया अक बेटी बांझ हो है? ना ना, हर बेटी एक घर की शान हो है। अगर उसने लक्ष्मी हो घर की भाई। और जो आदमी लक्ष्मी ने रुआवेगा, लक्ष्मी ने ठोकर मारेगा ना, उसका कदे भला कोनी होवे। और म्हारा बुढ़ड़िया तै सुनेड़ी मन्ने बात सै भाई, किसी ने कही है कि जो आदमी रोटी पोण आली ने बिसरा दे ना, उसतै बड़ा निर्भाग कोई भी कोनी होंदा। तो भाई, हाथ जोड़ूं थारे आगे, इसे निर्भाग ना बनियो। लक्ष्मी ही बेटी, इनका सम्मान कर लो, क्योंकि कल इन बेटियां तै है, ना कि म्हारे तै ना। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम। हाँ।